पहला अग्नि रतन है, दूजा जल को जाण। जाण। तीजी माता पृथ्वी, चौथी तरवर खाण। खाण। चौथी तरवर खाण, पोंचमो अन्न जी दाता। अरे। छठी भैंस मवेश, सातमी गऊ रतन माता। माता। कहे सुनी हरिचंद और आठवां हस्ती बाण। बाण। पहला अग्नि है, दूजा जल को जाण। जाण। अनूप स्वामी के शिष्य चेला हरिचंद सोनी कहते हैं, ओए। पहला रतन अग्नि है। ओए। अग्नि जो अग्नि सृष्टि की में व्यापक है, अरे। जिसको चेतन शक्ति भी कहे हैं। जय हो। अग्नि से सूर्य मतलब गर्म होता है। जय हो। समुद्र उफनता है। अरे। वो पानी आकाश में चढ़कर वृष्टि करता तो वो काम अग्नि करती है। जय हो। अग्नि वे जरी उमेस वे गर्मी, गर्मी री उमेस वे के आज मेह आवी। ओए। अग्नि ती ओपे रोटी हेकेन खाओ। ओए। सर्दी रे मौसम में अग्नि उपयोग करो और देवी देवताओं रे धके दीवो करो तो वही अग्नि है। अरे। ज्योतिष रूपी ईश्वर कियो, ईश्वर ही है, वो भी एक अग्नि है। अरे। इंसान के पेट में जो भोजन पचाती है, वो ताकत देती है, वो भी अग्नि है। अरे। मनुष्य बीमार वे, जरी डॉक्टर कहे के भाई अणमें तो अग्नि नहीं है, हाथ पैर ठंडे पड़ जाते तो के अणमें अग्नि नहीं है। अरे। हर काम में अग्नि श्रेष्ठ है। अण वास्ते पहला रतन अग्नि है, दूजा जल को जाण। जाण। महान सती है, जल है तो महान सती है, जल सृष्टि का आदि मूल है। बीज कारण जल ती है, झाड़ वनस्पति फ्रूट है, अनाज है, सब जल ती वणे है। अरे। और अपना शरीर है, ओई पाव रती बूंद जल ती वणियोरो है। अरे। जल ही जीवन है। पहला अग्नि रतन है, दूजा जल को जाण, जाण। तीजी माता पृथ्वी, पृथ्वी माता ये तीसरा रतन है, तो जो हमको सब कुछ देती है। अरे। अरे वणे पृथ्वी माई ती तो यार फल है, फ्रूट है, अनाज वे, पृथ्वी माई ती हेलड़ी वे, जो अन्ने वणनो गोळ वणे, पृथ्वी माई ती नारेल वणे, जो देवी देवतों ने हवन वे, पृथ्वी माई समुद्र है, जो हीरा पन्ना सोना चांदी पृथ्वी माई ती वे। वे। और जो माता पृथ्वी है, पृथ्वी एक ही आहार करती हैं। अरे। और पे दो आहार करते हैं, जल और अनाज। पृथ्वी ने सिर्फ जल प्रभु मळे, फल फ्रूट और धन धानी कोई आर बात री कमी राखे कोई। कोई। अण वास्ते महापृथ्वी है तो उसको भी नमस्कार करना जरूरी है। अरे। जल को भी नमस्कार करना जरूरी है और अग्नि को भी नमस्कार करना जरूरी है। अरे। सूर्य और चंद्रमा ये आदि ओपे सनातन धर्म री जय बोलो ने। सनातन कहते हैं पुराण में, पुरानी वस्तु उसको सनातन कहते हैं। चौथी तरवर खाण, चौथो रतन है वनस्पति, फल फ्रूट ओबा है वनस्पति रे माथे आवे ने कुण खाए? मनख खाए। जो वनस्पति जो वो इंसान रे कोमे आती है, अण वास्ते वृक्ष भी बड़ी वस्तु है। अरे। चौथी तरवर खाण, पोंचमो अन्न जी दाता ये रतन है। ओपे उपवास व्रत बीजो करो नी, वे। होज का नी खाओ तो अर वण ठोकण चक्कर आवे। वे। तो ये भी रतन है, इसको भी नमस्कार करना जरूरी। जरूरी है। छठी भैंस मवेश, छठा रतन भैंस है, जो हमको दूध देती, घी यार दे, छाछ देती है, दूध दही और सब आपको, हाँ, देती हैं। वे। दूध दे सो पदमणी नमन उसको कीजिए। जब हम माँ का दूध पीते हैं, वैसे इसका भी दूध पीते हैं, इसलिए ये भी पूजन करवा लायक हैं। वे। इसको भी ये नमस्कार कीजिए, इसको भी अपमान मत कीजिए। सातवीं गौ माता, हृदय मात्र के लिए गौ माता सर्व देवों में श्रेष्ठ हैं। पूरी गौ माता के 33 करोड़ी देवी देवताओं रो वास है। वे। गाय का मतलब दूध पवित्र है, घी पवित्र है, घी गोबर सब पवित्र ही पवित्र है। अरे। सब कामयात है। कहे सोनी हरिचंद आठमा हस्ती बाण, पहला अग्नि रतन है, दूजा जल को जाण। जाण। सुध बुध सखिया शील रे बणावो, भजन बणावो सेला ओ पंडित जी। ए भजन बणावो सेला ओ पंडित जी। अमर नाम ओळखावे जी। ए हाँ, हाँ। सुरता वावड़ी नहीं, आ सुरता वावड़ी नहीं समझे तो अकल अकाड़े मेलो पंडित जी। ए अकल अकाड़े मेलो पंडित जी। ए अमर नाम ओळखावे जी। ए हाँ, हाँ, हाँ। के रळी फरे तो संगड़ा में राखो, हरदम देजो हेला ओ पंडित जी। ए हरदम देजो हेला ओ पंडित जी। ए अमर नाम ओळखावे जी। ए हाँ, हाँ, हाँ। ए 500 रे कळा री मोटी रे मेमा, 500 रो पण चेलो पंडित जी। ए 500 रो पण चेलो पंडित जी। अमर नाम ओळखावे जी। ए हाँ, हाँ। ए सुरता वावड़ी, आ, ए सुरता वावड़ी नहीं समझे तो अकल अकाड़े मेलो पंडित जी। ए अकल अकाड़े मेलो पंडित जी। ए अमर नाम ओळखावे जी। ए हाँ, हाँ, हाँ। ए अमर नाम ओळखावे जी। ए अकल अकाड़े भणिया रे वो तो सदर चौक में खेलो पंडित जी। ए सदर चौक में खेलो पंडित जी। वारी अमर नाम ओळखावे जी। ए हाँ, हाँ, हाँ। ओ अनोपदास बाबा री कलमो झेले सको तो झेलो पंडित जी। ओ झेले सको तो झेलो पंडित जी। वारी अमर नाम ओळखावो जी। ए हाँ, हाँ, हाँ। ए सोनी हरिचंद करे वीनती, कुण है गुरु चेलो पंडित जी? ए कुण गुरु कुण चेलो पंडित जी? वारी अमर नाम ओळखावे जी। ए हाँ, हाँ, हाँ। बोले अनोपदास जी महाराज की जय हो। बोले सोनी हरिचंद की जय हो।